ये हावे संगवारी आम जिंदगी। अउ ये हावे संगी हो मेंटोस जिंदगी। जय जोहार संगवारी हो, संगी संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ आप मन के तनाव भरी जिंदगी ला कम करे बर फिर मैं आप मन बर एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आ गे हूँ। त संगवारी हो, हर बार के जैसे वीडियो हा भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे। संगी हो, मैं हूँ आप मन के संगी सीजी फनी जोन भाई। त आज के वीडियो में संगी हो, आप मन भोजपुरी इंडस्ट्री के मजेदार वीडियो ला देखे वाला हो। लेकिन संगी हो, ये वीडियो ला आप मन केवल मनोरंजन के रूप में लेहू। तब बतावा संगी हो, वीडियो ला देखहू कौन? ओकर बाद वीडियो ला लाइक करही कौन? अउ लाइक करे के बाद कमेंट ला कौन करही? तब बोला संगी हो, भाई के जय। भाई की जय। त संगवारी हो, चला फिर बिना टाइम वेस्ट किए हुए हंसी की दुनिया में चला जाए हमन ला। त आज के वीडियो में संगी हो, आप मन भोजपुरी इंडस्ट्री के मजेदार वीडियो ला देखे वाला हो। अउ भोजपुरी इंडस्ट्री वाला मन संगी हो, अपन भोजपुरी इंडस्ट्री ला अपन मन के चलाथे। अउ वही सब वीडियो ला ये वीडियो में आप मन देखे वाला हो। अउ ये भोजपुरी इंडस्ट्री वाला मन के अपन दुनिया हवे, अउ ये दुनिया ला ओमन अपन अनुसार चलाथे। अउ वही दुनिया के कुछ एक्शन सीन ला ये वीडियो में हमन देखे वाला हन संगी हो। अउ ऐसे ऐसे एक्शन सीन आप मन ला ये वीडियो में मैं दिखाए वाला हूँ संगी हो कि आप मन भी इसने कहू। वाह, वेरी डेंजरस। बदतमीज। सबसे आगू ये वीडियो ला देख लेव संगी हो। अउ ये हा भोजपुरी इंडस्ट्री के अक्षय कुमार हवे अउ एकर नाम हवे पवन सिंह। अउ ये भाई साहब हा न तो कोई पहलवान हवे, न कि बॉडी बिल्डर हवे अउ न ही ये हा कोई एथलीट हवे। लेकिन संगी हो, भोजपुरी पिक्चर में ये पवन सिंह हा ऐसे ऐसे एक्शन करथे कि जेकर बा भारी ज्यादा एनर्जी लागथे, लेकिन बिना बॉडी के ये भाई साहब हा फिर भी एक्शन सीन करथे। काबर कि संगी हो, ये हावे भोजपुरी हीरो। अउ यकीन नहीं होते संगी हो, त चला देख लो। जेकरा में दम होखे, उ इनके कुर्सी से उठा के देखे। राजा जी, अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हो। मार मार के एमन के तो मैं आज खुर्रा बिगाड़ दहां। ले, ले, भाग, भाग, गपागप, ले, ले, अउ ले, भाग, भाग, ए ले, अउ ले। अरे पवन सिंह भाई साहब, तोर टांग हवे कि टिकटॉक करे के घड़ी हवे? काबर कि पवन सिंह ते ह तो बजाते जात हस, रुके के बिल्कुल नाम नहीं लेत हवस। अरे भाई साहब पवन सिंह, ते हा थोकुन तो रुक जा। अरे कम से कम ते हा विलन ला पानी तो पियन दे, थोकुन रुक जा भाई। लेकिन यहाँ पर तो ये पवन सिंह हा बिल्कुल गुंडा ला भरपूर मारे के मन ला बना डारे हवे, रुके के बिल्कुल नामेच नहीं लेथे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ये क्या है? मतलब कुछ। अरे पवन सिंह, ये तो भारी गजब कर डारे तैं। लेकिन पवन सिंह, ये जो तो हरकत करे हस, एकर बाद ते ह कभी कुर्सी ला नहीं उठाए पाबे। त चला संगी हो, फाइनली पवन सिंह हा गुंडा ला मार डारे हावे और ये हीरोइन ला बहुत ज्यादा इम्प्रेस कर डारे हावे। लेकिन संगी हो, ये पवन सिंह के एक्शन हा तो कुछ भी नहीं हावे यहाँ पर। ये पवन सिंह हा तो कभी-कभी हमर हॉलीवुड के हल्क घलाक बन जाथे। लेकिन संगी हो, आप मन ला मोर बात में यकीन आथे के नहीं आथे, ये तो मैं नहीं जानों, लेकिन आप मन ला नहीं आत हवे, चला यकीन करे बर ये वीडियो ला देख लो संगी हो। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ओकर बाद संगी हो, अब मैं आप मन ला मिलवाए वाला हूँ राजपाल के छोटे भाई दिनेश पाल यादव करा। अरे अरे संगी हो, आप मन यकीन झन करहू, मैं तो आप मन करा मजाक करत रहें। लेकिन संगी हो, मैं आप मन ला भोजपुरी के सुपरस्टार के भी एक्शन सीन ला दिखाए वाला हूँ, त ये सीन ला भी देख लेवा संगी हो। लेकिन संगी हो, चला माना जाए, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बजट हा भारी कम होथे, लेकिन एकर का मतलब होही कि आप मन हीरो ला मोटरसाइकिल के जगह में साइकिल दे देहू? ये तो बिल्कुल गलत बात हवे। हीरो के भी अपन कुछ इज्जत होथे। लेकिन चला संगी हो, साइकिल तक तो ठीक रहिस, लेकिन ये हीरो ला केवल यहाँ पर साइकिल नहीं चलाना रहिस, साइकिल चलात चलात यहाँ पर हीरोइन ला बचाना रहिस। अरे अरे नहीं भाई, मोर आँखी ला तो ये देख के बिल्कुल विश्वास नहीं होत हवे और मोला ऐसे लगत हे कि ये मैं का देख डारे हूँ। अब यहाँ पर संगी हो, एक भारी भरकम लड़की ला कार की खिड़की से खींच कर करना का संभव हवे? वो भी साइकिल चला चला एक हाथ से खींचना, ये तो बिल्कुल नामुमकिन हवे संगी हो। और यहाँ पर तो मैं बिल्कुल एक बात कहाँ कि यहाँ पर जनता मन जवाब मांगत हवे कि यह कैसे होइस और कैसे कर डारिस। कौन है? अब ये सीन ला देख के तो मैं एक बात कहाँ कि ये झंडू बाम मन ला कौन गुंडा बना दे हवे यहाँ पर। ये मन तो बिल्कुल दिमाग से पैदल हवे। अरे पागल हो क्या? और यहाँ पर गुंडा मन करा अतना बड़ा गाड़ी रहिस और गाड़ी ला छोड़कर ये मन पैदलेच हीरो के पीछू भागत हवे। बिल्कुल ये गुंडा मन यहाँ पर दिमाग के इस्तेमाल नहीं करत हवे। ये मन का गुंडा बनही? क्या गुंडा बनेगा रे तू? माशाअल्लाह, वाह जी वाह, सुभान अल्लाह। अब हमन तो संगी हो फिल्म में गाड़ी ला स्लिप खात देखे हव, लेकिन यहाँ पर तो गजब हो गइस। यहाँ पर तो साइकिल ह कैसे स्लिप खाइस, तो एकदम मोला सोचे बर मजबूर कर दे हे। लेकिन संगी हो, यही तो हमर भोजपुरी इंडस्ट्री के खासियत हवे। काबर कि संगी हो, ये भोजपुरी इंडस्ट्री वाला मन असंभव ला संभव करे में थोकुन भी देरी नहीं लगाए। बात तो सही है। और ये सीन ला करे बर यहाँ पर हमर डायरेक्टर साहब हा साइंस फिजिक्स के का का नियम ला तोड़ दे हे, आप मन खुद सोच सकत हो संगी हो। बुरा लगता है भाई, आप दिल से लगता है भाई, आप समझ ही सकते हो। अब भोजपुरी इंडस्ट्री के हीरो तो हीरो हावे, लेकिन संगी हो, मैं एक बात आप मन ला अउ बता दूं, यहाँ पर हीरोइन भी काकरो से पीछू नहीं हावे संगी हो। काबर कि संगी हो, भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के हीरोइन मन एक ठी मुक्का मार के पूरा हेलीकॉप्टर ला ही उड़ा देथे। और यकीन नहीं होथे संगी हो, तो चला मैं आप मन ला दिखा दूं। अरे अरे, मतलब ऐसे कुछ संभव हवे संगी हो? मतलब कुछ भी। काबर कि संगी हो, अगर हेलीकॉप्टर ह फूट जाही, त ओमा जतना पैसेंजर बैठे रही, सब मन खाक हो जाही और ओमन के बिल्कुल पता नहीं लगही कि ओमन कोन कति गिन। लेकिन संगी हो, एक ठी बात मैं आप मन ला बता दों, यह तो भोजपुरी फिल्म हावे, एमा सब कुछ मुमकिन हावे। त संगी हो, आप मन ला समझ नहीं आथे, समझ नहीं आथे त संगी हो, देख लो मैं का कहे बर चाहत हूँ। अब यहाँ पर तो हेलीकॉप्टर के ब्लास्ट में हा ऐसे बच गए हे, जैसे कि भूखा पिंजरा के शेर ले कोई हिरन हा बच के बाहर आ जाथे। लेकिन यहीं पे खतम नहीं होय संगी हो, ये भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के हीरोइन मन तो धर्मेंद्र के जैसे एक हाथ में गोली ला भी धर लेथे। शाबाश! वाह, का सीन हवे। जैसे कि संगी हो, आजकल हमर टेलीविजन इंडस्ट्री में नाग नागिन वाले सीरियल मन बहुत ज्यादा चलत हवे, उसने संगी हो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में भी नाग नागिन वाला पिक्चर बहुत मात्रा में बनत रथे। और ये इंडस्ट्री में नागिन मन नाचथे भी, उचकथे भी और चमत्कार भी दिखात रथे। और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के हीरोइन मन हेलीकॉप्टर के जैसे उड़ भी जाथे और उड़ उड़ के गुंडा मन के भारी ज्यादा पिटाई भी करथे। वाह दीदी, वाह दीदी। और ये ला देखे के बाद मोला ऐसे लगत हे संगी हो कि यहाँ पर नागिन ह थोकुन मोटी हो गए हवे। अरे मैडम जी, नागिन के रोल करना रहिस त थोकुन पतला हो जा रहते, थोकुन एक्सरसाइज कर ले रहते त ज्यादा हमन ला बने लागतिस। लेकिन नहीं, ये इंडस्ट्री में तो सब कुछ चलथे। अच्छा। त संगी हो, मैं जानत हों कि आप मन ला ये वीडियो ह भारी ज्यादा पसंद आए होही, अउ ये वीडियो ह अगर संगी हो आप मन ला पसंद आए होही, त चैनल ला अभी के अभी सब्सक्राइब कर लेहू अउ कमेंट्स भी करहू। अउ छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो संगी हो, हमन ला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ जात जात संगी हो, आप मन से एक ठे निवेदन हवे, ये छत्तीसगढ़ के चैनल ला फुल मया दुलार देहू संगी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।